हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। कई थी जा ख़ुदा ॾो उन्ही ते शर्मिंदा थींदे। त भले मुंहिंजे मरण खां पोइ क़बर ते दीप ॿारी जां। पंहिंजी शोख अखिड़ियुनि मां ॿ टे के लुड़क हारी जां। मगर ही ॻाल्हि यादि रख न तोसां ॻाल्हि हाइबो। जे तुरबत भी उथण ॾींदी उथी तोखे न परचाइबो। ॾिसी नाराज़गी मुंहिंजी रोई ढुक ॻोड़ हा पीअंदे। हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। त हयाती भर बि भुलिजी तूं थिए हिकु पल न छो हासिल। हयाती भर बि भुलिजी तूं थिए हिकु पल न छो हासिल। ऐं वेतर तूं उधारा जे थिए टहकनि रुगो कातिल। रकीबनि सां वॾा भाकुर परे खां तो न खीकारियो। खटी तो यार बाज़ी बसि असां चुप थी आहारायो। छॾे सभु शान शौकत से ख़ुदा कोरट में ईअं ईंदे। हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। त चुमा तुंहिंजा कदम साईं हुई हसरत नथी पूरी। चुमा तुंहिंजा कदम साईं हुई हसरत नथी पूरी। वफ़ा सां तो रखी ॾुखवा हज़ारे मील बस दूरी। हुई ही किथ ख़बर थी चंड जेॾो परे वेंदे। हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। कई थी जा ख़ुदा ॾो उन्ही ते शर्मिंदा थींदे।